अक्षय तृतीया दिन तुलसी गछरे एही जिनिस पकाई दियंतु करोड़र मालिक होई बसिबे। एही वर्ष जो अक्षय तृतीया आसुअछि यह बहुत ही शुभ, बहुत उत्तम और बहुत दुर्लभ जोग सहित आसुअछि। कहीं एही थर अक्षय तृतीया रे बहुत लंबा समय पर बहुत उत्तम और दुर्लभ जोगर निर्माण हेबाकु जाउछि। तो एही थर अक्षय तृतीया रे गोटिए नुहे दुईटी नुहे अनेक उत्तम और दुर्लभ संजोग एका संगरे बनिबाकु जाउछि। देखंतु एही थर सर्वारिष्ट सिद्धि जोग निर्माण हेबो ही हेबो। एहा सह अक्षय तृतीया रे बनिबाकु जाउछि लक्ष्मी नारायण राजयोग। आउ एही जोगरे जदि आपण तुलसी गछरे एही छोटिया जिनिस पकाई गोटिए छोटिया उपायटिए करिदेबे तो 7 पीढ़ी भी आपणकर धन सुख समृद्धि तांको जीवन रे देखिबे। तांको जीवन रे अधिकरु अधिक धन चाहंती, जे महा करोड़पति बनिबाकू चाहंती, जे चाहंती कि तांको भाग्य एपरि चमकू कि तांको सौभाग्य रे वृद्धि हेउ। प्रत्येक जिनिस तांको जीवन रे मिलु जहाँ से चाहंती। धन रे आपणकर ट्रेजरी सब बेले भरी रहू। बैंक बैलेंस आपणकर बढ़ी चालू। जेते जेते समय बढ़िबो सेते सेते आपणको पाखको धन बढ़िबो। तो एही दिन आपणको हाथ छड़ा करिबाकू आदौ उचित नहे। एही मौका को आपणको हातरो जीवाकू देबे नाही। एही छोटिया उपाय को करिकि आपणकर भाग्य राताराती आपण चमकाई पारिबे। काहेकि ना एहा सेही उपाय अटे जहाँ आपणको महा करोड़पति बनाई देबो। आउ एही 2025 वर्षटी मंगलर वर्ष अटे। आउ एही मंगल वर्षरे आपण अक्षय तृतीया रे एही उपाय को करिदेबे तो बुझी नियंतु सब किछि आपणको जीवन रे मंगल ही मंगल हेबो। तो देखंतु अक्षय तृतीया रे जो दिन होइथाय एही दिन सूर्य और चंद्रमा दुईटी जाक तांको उच्च राशि को अवस्थान करिथांती। आउ एही दिन जदि आपण एही उपाय को करिदेबे तो एहार बहुत शुभ परिणाम आपनको बहुत जल्दी आपणको जीवन रे देखिबाको मिलिबो। जो कार्य आपणकर बहुत समय पर्यंत अटकिकी अछि कौनसी भी कार्य आपणकर सफल हेई पारु नाही। आपणको एमिति लागुछे कि आपण बहुत पछरे रही जाइछंती। आ आपणकर पछ लोक आपणको आगकु जाई उन्नति पर उन्नति करूछंती, किंतु आपण जेउठी थिले सेइठी अछंती। तो आपण एही उपाय को निहाती करिबा उचित। एही उपाय को आपणको भाग्य को एपरि चमकाइबो कि आपण आपणकर भाग्य को आपनको पूरा साथ देबा आरंभ करिवो। जो कार्य आपण करिवे सेही कार्य आपणकर 100% सक्सेसफुल मिलिबो। धन एपरि आपणको पाखको आसीबाकू लागिबो आपण संभाली पारिबे नाही। तो अक्षय तृतीया दिन मूल्यवान वस्तु जदि किणा किणी करिथांती एहा सह तुलसी गछ जोड़ा एही उपाय को भी करिबा द्वारा आपणकर भाग्य आपणको जीवन रे सब बेला पई सुख समृद्धि को प्राप्त करिथांती। तो एही उपाय को स्त्री लोक करि परिबे एवं पुरुष भी करि परिबे। आउ एही दिन को आदौ जीवाकू दियंतु नहीं। जरूर करंतु एही उपाय को। तो उपाय को करिबा पई आपण अल्प पेसा हळदी नेबे, अल्प कंचा क्षीर नेबे, एहा सह अल्प मिश्री किंबा चीनी नेबे। एहा सह गोटिए दीप नेबे देसी घियर। आउ सेही दीप रे आपण गोल बत्ती देबे, भूल भी लंबा बत्ती देबे नहीं। आपण जेबे भी माता तुलसी पाखर दीप लगाउछन्ते सब बेले गोल बत्ती रे दीप लगाइबे बहुत शुभ होइथाय। काहेकि ना गोल बत्ती रे माता तुलसी बहुत जल्दी प्रसन्न होई जाइथांती। तो देखंतु आपण को कोन करिबाकू पड़िबो ना कंचा क्षीर जो नेइथिले सेही कंचा क्षीर को जो चीनी बा मिश्री नेइथिले सेही मिश्री से कंचा क्षीर रे पकाई देबे। सेही कंचा क्षीर को धीरे धीरे तुलसी गछरे आपणकर हाथ रे ढालिबे। केते थर ढालिबे ना 7 थर ढालिबे। अल्प अल्प करी 7 थर ढालिबे एवं जय माता तुलसी, जय श्री हरि विष्णु, जय माता तुलसी एही परे कही कही आपण सेही कंचा क्षीर को 7 थर तुलसी गछरे ढालिबे। तापरे 2 रो 3 चुटकी हळदी नेबे। सेही हळदी को तुलसी मूल रे ढाली देबे। मंत्र को बोली बोली आपण एही मंत्रटी बोलिबे। आउ सेही मंत्रटी हेउची ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। एही मंत्र को बोली आपण तुलसी गछरे हळदी को ढालिबे। एहा परे जदि सिंदूर नैथिबे तो भल कथा। सेही सिंदूर रे गोटिए टीका तुलसी गछ रे लगाई देबे।
ଆପଣ ହାତ ଯୋଡ଼ିକି ମାତା ତୁଳସୀଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ, ହେ ମାତା ତୁଳସୀ, ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ କଥା ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁ ତୁରନ୍ତ ମାନି ନିଅନ୍ତି। ମୋ ପ୍ରାର୍ଥନା ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ କହିଦେବେ। ମୋ ଜୀବନରେ ସବୁବେଳେ ଧନ, ସୁଖ, ସମୃଦ୍ଧି ବର୍ଷା ସବୁବେଳେ ହେଉ। ମୋ ଉପରେ ଆପଣଙ୍କର କୃପା ବର୍ଷା ହେଉ। ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମୋ ଉପରେ ବନି ରହୁ। ଏହିପରି ଆପଣ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। ଏହିପରି ଆପଣଙ୍କ ହିସାବରେ ଆପଣ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ, ମାତା ତୁଳସୀଙ୍କର କୌଣସି ବି କଥା ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁ କେବେ ବି ଭାଙ୍ଗି ନଥାନ୍ତି। ଯାହା ଆପଣ ମାତା ତୁଳସୀଙ୍କୁ କହିଥାନ୍ତି, ସେହି କଥାକୁ ମାତା ତୁଳସୀ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ କହିଦେଇଥାନ୍ତି। ଆଉ ଆପଣଙ୍କର ବି ସେହି ମନସ୍କାମନା ଯାହା ବହୁତ ଲମ୍ବା ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚାଲିଥାଏ ତାହା ପୁରା ହୋଇଯିବ। ଧନ, ସୁଖ, ସମୃଦ୍ଧିରେ ଆପଣଙ୍କର ଘର ଭର୍ତ୍ତି ହୋଇଯିବ। କାହିଁକି ନା ମାତା ତୁଳସୀ ବହୁତ ଜଲ୍ଦି ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଥାନ୍ତି ଯେବେ ଆପଣ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ମାତା ତୁଳସୀଙ୍କ ପାଖରେ କରିଥାନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟ ଜିନିଷଟି ହେଉଛି, ଯେଉଁ ହଳଦୀ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିଲେ, ଏହା ଦ୍ୱାରା ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁ ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ହିଁ ହେବେ। ଏତେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଯିବେ ଯେବେ ଆପଣଙ୍କ ବିନା କହିବାରେ ହିଁ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଧନ, ସୁଖ, ସମୃଦ୍ଧିରେ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁ ଭରିଦେବେ। ତ ଏହି ଛୋଟିଆ ଉପାୟ ଏହି ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ଦିନରେ ଆପଣ କରନ୍ତୁ। ହଳଦିଆ ରଙ୍ଗର ମହତ୍ତ୍ୱ ଏହି ଦିନ ବହୁତ ହୋଇଥାଏ। ଆପଣ ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ହଳଦୀ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସହ ଯୋଡ଼ା। ହଳଦୀ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ବହୁତ ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ଆଉ ହଳଦୀ ହିଁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନକୁ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ସୁଖ, ସମୃଦ୍ଧିରେ, ଉନ୍ନତିରେ ଏହି ଛୋଟିଆ ଉପାୟ କରିବା ଦ୍ୱାରା। ତ ଯେଉଁ ଘରେ ତୁଳସୀ ଗଛ ନାହିଁ, ଆପଣ ଏହି ଉପାୟକୁ ମନ୍ଦିରରେ ବି କରିପାରିବେ। ଆଉ ଯେଉଁ ଘରେ ତୁଳସୀ ଗଛ ନାହିଁ, ତ ଏହି ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ଦିନ ତୁଳସୀ ଗଛ ନିହାତି ଘରକୁ ଆଣି ଲଗାନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ଯେଉଁଠି ତୁଳସୀ ଗଛ ଥାଏ ସେଠି କେବେ ବି ଧନର କମି ହୋଇନଥାଏ। ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟା ଦିନ ବହୁତ କିଛି ଜିନିଷ କିଣାକିଣି ହୋଇଥାଏ। ଏହି ଦିନ ଯଦି ଆପଣ ସୁନା କିଣି ପାରୁନାହାନ୍ତି, ତେବେ ଏହି ଦିନ ଚଣା ଡାଲି ନିହାତି କିଣିକି ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଆଣନ୍ତୁ। ଆଉ ସେହି ଚଣା ଡାଲିରୁ ଅଳ୍ପ ଚଣା ଡାଲି ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ଜରୁର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଆଉ ତାପରେ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କୁ କିପରି ଲାଭ ମିଳିବ। ତ ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ନିହାତି ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଆସିଥିବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ପସନ୍ଦ ଆସିଥାଏ, ତେବେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଅଧିକରୁ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଆମ ଚ୍ୟାନେଲରେ ଯଦି ଆପଣମାନେ ନୂଆ ଅଛନ୍ତି, ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି, ବିନା ସବସ୍କ୍ରାଇବ୍ରେ ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି, ତ କୃପା କରି ଏବେ ହିଁ ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନଟିକୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ। କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁ, ଜୟ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ତ ଅକ୍ଷୟ ତୃତୀୟାର ଢେର ସାରା ଶୁଭକାମନା ଆମ ଚ୍ୟାନେଲ ତରଫରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ।